जी नमस्कार, प्रणाम। हम हैं गायक अर्जू अंचल और आई देखी एक कोरोना महामारी में पूरा देश त्रस्त बा, दुनिया त्रस्त बा। यही तरह जनता सरकार से पूछती है का एगो गीत में के भाव बा। और नेता लोग से पूछतिया हो कि नेता लोग से पूछतिया जनता बेचारी, बताही नेताजी, अरे बताही नेताजी कहिया जाई महामारी, बताही नेताजी कहिया जाई महामारी, बताही नेताजी। एही रे कोरोना से लोग परेशान बा, एही रे कोरोना से लोग परेशान बा। कैसे परिवार चली हथेलिए पर जान बा, कैसे परिवार चली हथेलिए पर जान बा। और कैसे के घर ही में हो, कैसे के घर ही में दिनवा गुजारी, बताही नेताजी, और बताही नेताजी कहिया जाई महामारी, बताही नेताजी। और का पब्लिक कहती है सरकार से कि हो गई चुनाव, ख्याल करियब गरीब के, हो गई चुनाव, ख्याल करियब गरीब के। मरतिया जनता तनी देखी अब करीब से, मरतिया जनता तनी देखी अब करीब से। और केहू के सुहाग लाले हो, केहू के सुहाग लाल जाता पारा पारी, बताही नेताजी, अरे बताही नेताजी कहिया जाई महामारी, बताही नेताजी। नर्स और डॉक्टर के लोग काफ़ी सराहना करते हैं, इसलिए कि अपना परिवार, अपना सारा जिम्मेदारी के निभाते हुए ये भी प्रक्रिया के लोग निभाते। कैसे? और नर्स और डॉक्टर के बड़ा उपकार बा, नर्स और डॉक्टर के बड़ा उपकार बा। और खुद के जिंदगिया से लगत नइखे प्यार बा, खुद के जिंदगिया से लगत नइखे प्यार बा। और पूरा प्रशासन के संगे संगे प्रशासन के भी धन्यवाद देवल जाता। और पूरा प्रशासन के बानी हम आभारी, बताही नेताजी कहिया जाई महामारी, बताही नेताजी। देश में बहुत सारा दान भइल, बहुत कुछ भइल, अरुआ सब समझ सकत नहीं। लेकिन वो दानी लोग से हम ये भी कहब कि तनी ऑक्सीजन खातिर रउआ सब दान देही, ऐसे कि आज के डेट में ऑक्सीजन के बहुत ज़रूरी बाटे, लोग के प्राण दाव पर लगल बा। कैसे? और देशवा के दानी लोग के भी बड़ा आभार बा, देशवा के दानी लोग के भी बड़ा आभार बा। दान से ऑक्सीजन आवे तब बेड़ा पार बा, दान से ऑक्सीजन आवे तब बेड़ा पार बा। और अर्जू अंचल पूछे कितना हो, अर्जू अंचल पूछे कितना घर के उजारी ई बीमारी। अरे अर्जू अंचल पूछे कितना घर के उजारी, बताती नेताजी, अरे बताती नेताजी कहिया जाई महामारी, बताही नेताजी कहिया जाई महामारी। कि नेता लोग से पूछतिया जनता बेचारी, बताही नेताजी कहिया जाई महामारी, बताही नेताजी कहिया जाई महामारी, बताई नेताजी
कहिया जाए महामारी बताई नेताजी। धन्यवाद। अगर ये गीत से कुछ भी सीख मिलल हुई या फिर कुछ भी सुझाव मिलल हुई, रउआ सब जरूर देख जा कमेंट बॉक्स में जा करके।